जय राम जी के सबके राम राम। आज के वीडियो बनौले के उद्देश्य बा कि भोजपुरी में बढ़िया काम करे वाला मगहिया जवान जो समर और गौतम बा लोग उन लोगों के धन्यवाद देवे खातिर। जौन काम हम कई बरस से नहीं कपौनी उ ई दोनों जने बहुत बढ़िया तरीका से करते लोग। हम दैनिक जागरण, पटना से छपे वाला अमर उजाला, कई अखबारन में आर्टिकल लिखनी भोजपुरी में अश्लीलता के खिलाफ, और जो ये नाम धके गाना गावल जाता नेहवा पुजवा, इस तरह के बहुत कष्टप्रद स्थिति रहे और एक हम उल्लेख कैलन आर्टिकल में। लेकिन न तो पर केहू के नैतिकता जागल और न कोनो सेंसरशिप लागल। लागे भी कैसे सोशल मीडिया ऐसा प्लेटफार्मे बा जहाँ पर कि केहू के कोनो बस ना चलता और वही सब के सब नाजायज़ फ़ायदा उठा रहा। तो एक बार फिर से हम मगहिया जवान समर और गौतम के बहुत बहुत धन्यवाद देते हैं। लेकिन एक बात कहल चाहब समर से और गौतम दोनों जाने से कि भाई कीचड़ से साफ कैले के प्रयास ना होखे। अगर तूहू माई बहन बार बार कहत रह जान तो फिर उ के कौन फर्क पड़ी। उ तो पीवा वाला मुआ और चोली यही सब लेके पैदा भइल बानस। धन्य बानस ओकर के लेखक जौन एकरा से आगे कभी बढ़ ही नहीं सकतन। बड़ा कष्ट होला हो सुनले पर। अरे इंसान है, केहू कितनों आगे बढ़ जाई, कितनों बड़ा आयुक्त हो जाए, सचिव हो जाए, राजदूत हो जाए, डॉक्टर हो जाए, इंजीनियर हो जाए, लेकिन उनके मनोरंजन भी चाहिए। और मनोरंजन कैसे मिली? अपनी भाषा से, जहाँ से ओकर जन्म हुई, जहाँ से ओकर जड़ जुड़ल बा, वही भाषा में अगर ओके मनोरंजन के कंटेंट मिली तो क्या अच्छा लगी। ही विल एंजॉय एट हिज बेसिक रूट। तो हर आदमी मनोरंजन खातिर सोशल मीडिया पे आई और भी जौन पर उछल जाता ऊपर आई, और वहाँ के विद्रूपता, वहाँ के भयंकर दृश्य कहत देख के रूह काँप जाता। मनोरंजन का करी, लाज के मारे जीव काट हो जाला हो। हालांकि एमे दोस्त खाली वो नचनियन पदनियन के हम नहीं देत। आज जे भी ग्रेजुएट बा, शिक्षित बा, साहित्यकार बा, वो भोजपुरी से दूर बा, वो सोशल मीडिया से दूर बा। काहे कि वो लोग बुझता लो कि भाई ई तो थर्ड क्वालिटी के, थर्ड स्टेज के काम है। लेकिन ना, कौनो भी साहित्य वो समाज के आईना होला। भारतेंदु हरिश्चंद्र जी कहले बनी, लिटरेचर इज ए मिरर ऑफ एनी सोसाइटी। और संजोग से देखा वो दर्पण के प्रस्तुत करता ये सब झोला छाप बाने सो। जैसे झोला छाप डॉक्टर चौराहा बाने ना, हालांकि केहू भाई बुरा ना मानी, लेकिन झोला छाप तो झोला छाप ही है। दवाई देलस लई गल ठीक बा, ना लही तब वो कोनो ठीक। तो हम कहल चाहब कि पढ़ल लिखल लोग, साहित्यकार लोग इस चीज़ के समझें, आगे आएँ। मनोज भैया छोड़ के गई ना जब से, तब से ये सब भोजपुरी के लुग्गा उघार रहल बाने सो, चोली चटनी पता नहीं का कर रहल बाने सो। आगे आई सब धन्यवाद हम देव डॉक्टर सागर के, जो उनकी का बा लेके इतना प्रचलित कहीं है कि ये पर नेहा राठौर गा देली का बा बिहार में, का बा यूपी में। और बहुत बहुत धन्यवाद बा लोगों के कि वो लोगों के ओर से एक नया विमर्श शुरू भइल। एक भोजपुरी में एगो नया एक विमर्श गढ़ल लोग। और आश्चर्य तो तब भइल जब चैनल पर जौन प्राइम टाइम में भोजपुरी के एंकर जौन भोजपुरी पट्टी से रहल लोग, वो लोग बखान के लोग मानल लोग, चाहे इंडिया टीवी के होके चाहे आज तक के होके, कि हाँ हमने के बड़ा अच्छा लागता का बा। तो यही तरह के कंटेंट आओ चाहिए। भोजपुरिया जवान बा लोग दू जने, वो लोगों के प्रयास सराहनीय बा। लेकिन ये जन आपस में गाली गलौज लगता होके, देखनी समर भाई तोहार वीडियो हम देखे लगल बानी, पहले ना देखत रहनी है, लेकिन बड़ा अच्छा लागेला जब तू अच्छा बात कहला। लेकिन कश्यप से जौन तोहार गाली गलौज वाला वीडियो रहलू, प्रयास कर कि न आवे, इमेज तोरो खराब हो जाई। देखा सब वीडियो ना क्यों देखेला, बाई देवे कहीं सर्चिंग में एगो वीडियो आ गल तोहार गाली गलौज वाला, तो इमेज गंदा हो जाए। 10 गो बढ़िया काम करबा, एगो गंदा काम कर देबो तो उतने में तोहार चल जाए इमेज। तो भाई प्रयास होखे कि जे करता ते करता ओके सुधारे खातिर तू आयल बड़ा। हम देखा आकाशवाणी के ए ग्रेड के सिंगर कवि हैं, लेकिन हमने की जब आकाशवाणी बंद होखे लगल, दूरदर्शन बंद होखे लगल, जब ओकर लोकप्रियता खत्म होखे लगल, तो हमने बंद कर देनी सब और अपने पत्रकारिता में हम आ गए। लेकिन अब सोशल मीडिया आयल बा और देखनी जब ये सब, तो हमके बड़ा कष्ट लागल। खुद हम अब 2-4 गो कविता फिर नए सिरे से शुरू कैले बानी, लिख के गावनी, अपने मनोरंजन खातिर गावनी। पैसा कमाएल, लोकप्रियता के हमके मतलब ना बा। मतलब ये बा कि भोजपुरी अपन माई हो, ये माई के सम्मान बचल रहे, इज्जत बचल रहे। तो ये कुल कहनाम रहा हमार। बात तो बहुत बा, लेकिन ज़्यादा बोलल ठीक ना बा। कहले बना पहले चिट्ठी लिखात रहा तो कहल जाता रहा कि थोड़ा लिखना बहुत समझना। तो यही बात बा भाई, बहुत बढ़िया सराहनीय पहल बा।
और एक तरह से देखो दालमोट प्रेमी, मसूरिया और कचरा सिंह जो नाव रखले बड़ा भाई, बहुत एक फर्क पड़ता। और लोग मानी लोग एक बात इहो बा कि जे जो भाषा में समझेला ओके समझाओ के चाहिए, मतलब कि लाते के भूत बातें से नहीं माने ने। लेकिन देखिए ध्यान द, ई सोशल मीडिया एगो प्लेटफॉर्म है, इजा बहुत दिन ले वीडियो रहेला, तो ऐसा न होखे कि गंदगी के गंदगी से साफ करेल में तो हूँ गंदा हो जा। देखो अभी बात काहे कहतनी, हर आदमी के अपन बुराई नहीं लोकेला, दिया के अपने नीचे ठीक अपने नीचे नहीं लोकेला, चारू ओर अजोर करेला। तो ऐसे एगो तीसरा चाही, एगो ऐसा चाही जोन की गलती बतावत रहे। कबीर बाबा भी कहले बनी कि निंदक नियरे राखिए, आंगन कुटी छवाए, अब बिन साबुन पानी किए निर्मल होत। भाई सबसे रिक्वेस्ट बा, बहुत बढ़िया तोहीं से उम्मीद बा, पूरा आशा बा कि जोन भोजपुरी रूपी गंगा बा, जैसे गंगा जी के निर्मल अभियान चलाओ तनी हमारे मोदी जी, वही तरह से तोहीं जा ये भोजपुरी रूपी गंगा के साफ के लेकर अभियान चल रहा बा जान। बहुत बहुत तो के धन्यवाद बा, और साथ में उत्साहवर्धन करतनी कि अभियान बंद न करिए जान, लेकिन ख्याल रहे हर वीडियो में माई बहन और अश्लील बात ना है। हाँ मानतनी तो बात तनी सा टाइट बा, मगैया भाषा है, लेकिन फिर भी कंट्रोल योर सेल्फ और माइंड योर लैंग्वेज। जय राम जी के। हाँ प्रणाम नमस्ते भी कल छोड़ दी सब, वो तो हिंदी के भाषा है, अपने यहाँ आवला जय राम जी की, राम राम जी की। अच्छा नमस्कार।